बेमेतरा जिला के बिशनपुर मामला के चर्चित घटना। मृतक भुवनेश्वर के पिताजी ह स्पष्ट रूप से आरोप लगावत हे, जौन हत्यारा हे, वह खुलेआम घूमत हवे अउ प्रदेश के पुलिस ह मामला ला दूसर रंग दे के कोशिश करत हे। बेमेतरा के बिरनपुर मामले म मृतक भुवनेश्वर के पिताजी ह स्पष्ट आरोप लगावत हे, जेन हत्यारा हे, वो ह खुल्लम खुल्ला घूमत हवय अउ ओला उकसाने वाला प्रदेश के कद्दावर मंत्री रविंद्र चौबे के आदमी मन ह घलो खुला घूमत हवय अउ प्रदेश के पुलिस ह मामला ला दूसर रंग दे के कोशिश करत हवय। ये मामला ठंडा होइया मामला होही, अइसे नइ दिखत हे। आने वाला समय ह बताही कि एकर मुख्य आरोपी के साथ का होइस। भुवनेश्वर जी के पिताजी कि जो हत्यारा है वो चंगुल से बाहर है और जो हत्या के लिए प्रेरित किया है वो, क्या यादव नाम लिए, अंजोर यादव, जो रविंद्र चौबे जी की खास हैं, ये भी आरोप लगाया उन्होंने। और मैंने भी उसी बात को रिपीट किया मीडिया में कि उसको भी क्यों ना, क्योंकि वो जो उकसाने वाला है, जो ताकत देने वाला है, बल देने वाला है राजनीति के बल पर, उसको भी गिरफ्तार होना चाहिए, उनसे भी पूछताछ होनी चाहिए। तो ये नहीं हो रहा है, वो खुलेआम घूम रहे हैं। लेकिन ऐसे कवर्धा क्षेत्र के एक पेंड्रवानी गांव के बहुत सारे युवा को पकड़ के ले आए हैं, उनके ऊपर एफआईआर भी हो गई है। कुछ और आसपास के गांव के युवा को पकड़ के ले आए हैं, क्योंकि दूसरे दिन दो मुसलमानों की हत्या हो गई, बाप बेटे की, और वहीं से टर्न हो गया मामला। और उसके बाद उस मामले में ज़्यादा लग गए पुलिस वाले, लेकिन जो मूल घटना हुई थी उससे उनका नज़र हटते गया। वो लोग सारा फोकस उसमें करने लगे ताकि लोग भ्रमित रहे। लेकिन हम आज भी कहते हैं कि उस बच्चे के हत्यारा को सजा होनी चाहिए, उस पिता, उस परिवार को और इंसानियत को वहाँ पे के नाते उसको न्याय मिलना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।